हम जिसको चाहते हैं, जी। उससे शादी नहीं करना चाहिए, जो हमको प्रेम करता है उससे शादी करनी चाहिए। ये बात सही है। बहुत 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 अच्छा लगा। कहानी बहुत अच्छी है, गाने बहुत अच्छे हैं। कहिके अनजाना संगी ला सताना, मया म संगी रिसाना मनाना। हाँ, कहिके अनजाना संगी। कैसे पिक्चर है? महिला मन के लिए अच्छा पिक्चर है, महिला मन के लिए भावुक पिक्चर है। जो दूर दराज अपन लइका गे रहिथे, लॉकडाउन के अंदर आथे, कैसे आथे और का ट्रूथ होथे, कैसे करके अपन घर पहुंचथे, ओकर बारे में बहुत अच्छा बताया गया। लॉकडाउन के कहीं ना कहीं जो हाँ, प्रभाव पड़ही लॉकडाउन के, महिला मन ला देखे से बहुत अच्छा प्रभाव पड़ही। जी, महिला मन के लिए ज्यादा खास करके। महिला मन के लिए। भैया, का कहना है, फिल्म कैसे है? बढ़िया है। बढ़िया है। हाँ। लॉकडाउन के सुरता आगे? हाँ, हाँ, लॉकडाउन का का तकलीफ रहिस हे, कुछ एमा दिखाए हे कि कुछ? लॉकडाउन के बारे में बताए हैं। जी, जी। है ना? कैसे लगिस गा? ठीक है भाई, ठीक। अच्छा है? हाँ, बहुत लॉकडाउन के सुरता आइस? हाँ। कैसे? हाँ भैया, लॉकडाउन के सुरता आइस हे, बहुत अच्छा बने है। हाँ। इंटर के बाद में बहुत बेहतरीन बने है। बेहतरीन गाना वाना? गाना एक नंबर है। लास्ट गाना जो है ना, बहुत बेहतरीन गाना है। दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा बने। बहुत अच्छा है। सुरता आइस कुछ लॉकडाउन के? कैसे लगिस? अच्छा गाना गाया दीक्षा धनगर ने। हाँ, सुना देते एक आध गाना ला। हाँ, अरे मैं कहाँ से सुनाऊंगी? वो मैं उनको जानती हूँ, पर ये बात है। जी, जी मैम, का कहना है? बहुत अच्छी। अच्छी फिल्म। हाँ, हाँ। जी, कैसे लगिस फिल्म आप ला? बहुत अच्छा लगिस हे, मस्त। बहुत अच्छा में कैसे, मतलब लॉकडाउन के सुरता उरता दिलाइस कुछ? हाँ। यादें जुड़े हुए लॉकडाउन से? हाँ, बहुत सारा यादें जुड़े हुए हैं। त ये फिल्म में गाना वाना, गीत संगीत कैसे लगिस? अच्छा लगिस हे, मस्त लगिस हे। जी, जी दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा में कैसे? देख सकते हैं। हाँ, त लॉकडाउन के सुरता उरता दिलाइस हे का, कुछ याद है? हाँ, ऐसे बहुत अच्छा, ऐसे लॉकडाउन का का तकलीफ हो रहिस, कुछ कहना चाहू? आ जान समस्या हो रहिस। हाँ, अउ कहाँ रहे हो लॉकडाउन में वो समय आप? हमन अपन घर में ही रहे हैं। अच्छा जी सर, कैसे लगिस पिक्चर? पिक्चर तो अच्छा है। अच्छा है, देखने लायक? भतीजी ने वो। अच्छा। हाँ। ठीक, ठीक, ठीक। जी मैम। हम लोग नहीं देख पाए। कैसे लगिस पिक्चर? एकदम बढ़िया भैया। बढ़िया। आप ला? बहुत खूब, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा। हाँ। लॉकडाउन के कुछ सुरता आइस हे? हाँ, बिल्कुल आइस हे। का चीज याद ताजा होइस हे, का कहना चाहू? जो सबके साथ तकलीफ बहुत ज्यादा होए तेन। हाँ, तकलीफ होए ना, दुख। लेकिन एक जगह में रहना भी। हाँ, एक अच्छी बात तो अच्छा लगिस हे कि लॉकडाउन में एक जगह रहि के सब अपन अपन परिवार ला समय दिस हे, वो याद आ गए। पिक्चर तो वास्तविक में अच्छा पिक्चर है, म्यूजिक भी बढ़िया है, साउंड भी और सब चीज़ अच्छा पिक्चर है। हाँ। और एक पारिवारिक पिक्चर है, साफ सुथरा पिक्चर है, मतलब पब्लिक ला एक बार देखना चाहिए। हाँ। और नया कॉन्सेप्ट पे काम होए कि मतलब वास्तविक में लॉकडाउन के याद आ गए। हाँ। कि घटना कैसे घटी 4-5 साल ला। और एक बार जरूर देखना चाहिए पिक्चर ला, और पिक्चर देखिए तब ज्यादा अच्छा लगही। हाँ। बता दूं तो फिर पिक्चर में टाकीज में कौन जा पाए। मजा ही खत्म हो जाए। हाँ, मजा ही खत्म हो जाए। जी, कैसे लगिस बाबू? अच्छा लगिस बाबू। मजा आइस हे कि इसने बस बोला था? दीदी, कैसे लगिस पिक्चर? अच्छा लगिस भैया। अच्छा कैसे? कैसे अच्छा है? का तो कुछ बताओ, लॉकडाउन के सुरता आ गए? हाँ। जी भैया, कैसे? ऐसा लगिस कि वापस फिर से लॉकडाउन हो गया, पिक्चर बहुत बेहतरीन रहिस। हाँ, फिर से वही दिन आ गए कि? हाँ, थोड़ा सा घबरा गए मैं कि लॉकडाउन आ गया कैसे कि? वापस? हाँ। जी मैम, कैसे लगिस पिक्चर आप? सुरता आथे लॉकडाउन के फिर से? हाँ। का का सुरता, का का तकलीफ दे रहिस हे लॉकडाउन हा आप ला, कुछ कहना चाहू? नहीं। नहीं। सुपरहिट फिल्म है। सुपरहिट है? हाँ। कैसे? दीदी, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा है भैया। लॉकडाउन के सुरता आइस आप ला? जी, जरूर। का का तकलीफ हो रहिस हे उस समय? बहुत चीज की तकलीफ होता है, कहीं आने जाने का, खाने पीने का। हाँ। उसके बारे में बताए हैं। हाँ। बहुत तो अच्छा बनाया। अच्छा है पिक्चर, मनोरंजन है। जी बेटा, कैसे लगिस पिक्चर? तोला सुरता है लॉकडाउन? अच्छा लगा। पांडे जी, हाँ, एकदम कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगिस हे फिल्म, फिल्म बहुत खूबसूरत। लॉकडाउन के बारे में का कहना है, बताओ। लॉकडाउन में जो दिखाया है, सब वो चीज ला दिखा गए, वो बहुत बने बनाए फिल्म ला। हाँ। धन्यवाद। बहुत अच्छी फिल्म लगी। मजा आइस? बहुत मजा आया, कहानी बहुत अच्छी है, गाने बहुत अच्छे हैं, मतलब आउटस्टैंडिंग फिल्म है, बोर नहीं है कहीं से। बोर नहीं है कहीं से, मनोरंजक है। ठीक। मस्त है, घर पारिवारिक देखने के लायक है। हाँ, हाँ। हाँ। तो लॉकडाउन के कुछ सुरता आइस हे? हाँ भैया। कैसे, मतलब का तकलीफ रहिस वो टाइम में कुछ? वो जो मतलब लड़की के भाई ला तकलीफ रहिस, लड़की वाले जो घर के परिवार ला तकलीफ रहिस हे, वो शक्ति लड़का आप ला हकीकत में जब लॉकडाउन लगिस तब का तकलीफ रहिस? ठीक लगिस, ज्यादा कुछ नहीं बोला भैया मैं। चलो। पिक्चर के नाम यूनिक है ना। हाँ। स्टोरी भी यूनिक है। आप मन ला वो दौर में पहुंचा दी, जैसे फिर से याद करे ल आप। हाँ, मतलब पैदल अगर चले हो आप मन, अगर कोई वाकई में चले, वो दर्द जरूर देखियो में। अच्छा। हाँ, मस्त। गीत संगीत, गाना। गीत संगीत मस्त, मार डारे मया वाला तो बहुत पहला। हीरो हीरोइन के बारे में का कहना है? हीरोइन पहली बार काम करत है। हाँ, हीरोइन थोड़ा सा ठीक है, लेकिन हीरो मन के रोल जबरदस्त है दोनों। जबरदस्त है। हाँ, बहुत बढ़िया। ठीक, ठीक। एक आध गाना गुनगुनाना चाहू? मार डारे मया नहीं याद। ए दे पैसा वाले फंसे हैं। कैसे गा? बढ़िया। आय, पैसा मिलिस कि नहीं मिलिस? तोर लगा रहे हे। मिल गया ना अभी। 1700 मिल गया, मिलिस कि नहीं मिलिस? मिल गया, मिल गया। बाद में मिलिस हे अभी। अभी सेकंड पार्ट आही ना तब मिलही, ऐसे तो नहीं आए। जी सर, कैसे लगी पिक्चर? बहुत अच्छा लगिस फिल्म हे। कहाँ से आए हो आप? हाँ, मैं बिरगांव से आया हूँ। बिरगांव से, हाँ। फिल्म में गाना भी अच्छा है, हीरो भी अच्छा है। हाँ। और जो इंटर के बाद जो देखिस ना, जो घटना है हॉस्पिटल वाले एक्सीडेंट वाला, हाँ, हाँ। वो बहुत दर्दनाक लगिस हे, सीरियस लगिस हे। और ओकरा बाद लगथे कि दोबारा और देखना है। लॉकडाउन के बारे में का कहना है आप लोग? लॉकडाउन के बारे में जो लॉकडाउन के दौरान जो पैदल चलत रहिस हवय, तेकर बारे में कुछ मदद करिस हे, रोड में बैठार के लिस हवय, वो बहुत ठीक लगिस हे। कैसे दाई, लॉकडाउन जब लगे रहिस हे, तो वो टाइम में जो तकलीफ वकलीफ हो रहिस हे, का कहना है, कुछ सुरता आइस हे अभी? हाँ, बहुत याद आइस हे। बहुत याद आइस हे। हाँ, बीते हुए दिन। रो डरे रहे हो आप? नहीं, नहीं, रोएच नहीं हँव, बाकी बहुत याद आइस हे। जी। दाई, कैसे लगिस पिक्चर? बहुत अच्छा लगा। लॉकडाउन के सुरता थोड़ी आइस हे फिर? लॉकडाउन में का का हो रहिस हे? कहाँ रहे हो आप जब लॉकडाउन लगे रहिस ता? टाटा। टाटा में। ता कैसन कैसन तकलीफ झेले हो लॉकडाउन में? पिक्चर में दिखाए हे कुछ? ए, बहुत अच्छा पिक्चर। अच्छा है। गाना वाना, गीत संगीत के बारे में? नहीं, सब ठीक है। सब अच्छा। जी, जी। हीरोइन ह पहली बार काम करे? हाँ, हाँ, पहली बार करे। हाँ, तो कैसे लगिस ओकर रोल वोल? बहुत अच्छा है। अच्छा है। जी बेटा, कैसे लगिस आप ला पिक्चर? बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा में कैसे? बहुत, बहुत, बहुत अच्छा लगा। बहुत अच्छा। और लॉकडाउन के बारे में आपके का कहना है? लॉकडाउन के बारे में जो पिक्चर बनाया गया है, अच्छा है ये। नहीं, लॉकडाउन जब हकीकत में लगे रहिस तो वो समय आपके कैसे रहिस हे फील? कितना ये लगा रहिस कि एक ही जगह में रहना है, सारा चीज ये करना है? ये पिक्चर ला देख के पूरा फीलिंग आ जाही। पूरा फीलिंग आ जाथे। जी बेटा, का कहना है? देखे हो आप मन? हाँ। होली बहुत खेले लगथे। हाँ। हाँ। त मजा आइस पिक्चर? हाँ। कौन सा गाना? प्रियदर्शनी। वही फेवरेट है? नहीं। हाँ, कौन सा फेवरेट है? बहुत सारे हैं। बहुत सारे, सभी गाने। चलो ठीक, ठीक। जी मैम, फिल्म देखे हो आप मन लॉकडाउन के मया, का कहना चाहो ये फिल्म के बारे में, ये फिल्म के टाइटल के बारे में, और हकीकत में भी लॉकडाउन लगे रहिस हे, तो आपके का कहना है फिल्म देखे के बाद? बहुत ही मार्मिक और बहुत सुंदर फिल्म है ये। जी। और ये पारिवारिक फिल्म है और मतलब, पहली बार कुछ ऐसा बहुत अच्छी मूवी देखने को मिला है। वैसे तो बहुत सारी फिल्में अभी आते रहती हैं, लगातार आ भी रही हैं। जी। लेकिन बहुत अच्छी स्टोरी है। इसमें मेन चीज़ वो प्यार के बारे में जो बताया गया है कि वाकई में, मतलब, वाकई में ये चीज़ सही है जी। कि हम जिसको चाहते हैं, जी। उससे शादी नहीं करना चाहिए, जो हमको प्रेम करता है उससे शादी करनी चाहिए। ये बात सही है। आज के जनरेशन मतलब ये चीज समझना चाहिए, देख के। हाँ, ये चीज़ समझना चाहिए। जी। ये फिल्म में गीत संगीत की अगर बात करी तो कैसनहा है गीत संगीत? सभी गीत बहुत सुपर, बहुत बेहतरीन है, जी। बहुत ही सुंदर है। जी। और मैं तो सभी जितने भी दर्शक हैं, खास तौर से महिलाओं को मैं ज़रूर बोलना चाहूँगी कि यहाँ आए प्रभात टाकीज में और देखें इस फिल्म को। जी। और नई युवा पीढ़ी है, उनके लिए भी बहुत बेहतरीन है, उनको कुछ सीखने को मिलेगा। जैसे आज प्रेम की परिभाषा युवाओं में कुछ अलग ही देखी जाती है, जी, जी। तो इस फिल्म के माध्यम से जो संदेश दिया गया है कि सच्चा प्रेम कैसा होता है, जी। तो वो देखने को युवाओं को जरूर मिलेगा। तो सब आए यहाँ पे और देखें इस फिल्म। ये फिल्म में दो हीरो है, एक हीरोइन है, हीरोइन भी पहली बार काम करत हे, हीरो मन तो खैर अनुभवी है, उखर बारे में आपके का कहना है, कैसे लगिस उखर मन के एक्टिंग? जैसे हीरोइन ने पहली बार इस फिल्म में डेब्यू किया है, जी। उसका भी बहुत बेहतरीन है, अच्छा है, उसने कोशिश की है बहुत अच्छे से करने की और अच्छा भी लगा हमको। जी, ठीक है मैम, धन्यवाद, धन्यवाद। ओके, धन्यवाद। जी, आप मन फिल्म देखे हो और हमन सुनेन कि आप मन ह वॉइस ओवर भी करे हो ये फिल्म पर, अपन आवाज़ भी दे हो, तो का कहना चाहो, कैसे एक अनुभव रहिस हे ये फिल्म ला, छत्तीसगढ़ी फिल्म ला अपन वॉइस देना और साथ ही साथ ये फिल्म ला बैठ के सिनेमा हॉल में देखना? जी, जी। जी। तो हमन ह तो ऐसे आवाज़ के दुनिया में काफ़ी पुराना हन, आकाशवाणी दूरदर्शन के कलाकार हरन हमन ह, लेकिन पिक्चर में पहली बार हमन ला मौका मिलिस हे अपन आवाज़ दे के, जी। तो बहुत अच्छा अनुभव रहिस हे। और पिक्चर ला भी अभी हमन ह संघरा ही देखे हन, त उही गोठ करत रहेन कि हमन ह मतलब अच्छा एमा कितना मतलब निखर के आइस हे आवाज़, अउ पता नहीं रहिस हे कि हमर अंदर जो प्रतिभा है वो पिक्चर में भी काम आ सकथे। जी। तो ये अच्छा अनुभव रहिस हे। अउ मैं ओमा भौजी के रोल करे हों, जी। जेन हा सारा टाइम रोवय, मतलब जी। बात गोठियावे भी तो रोवय, तो थोड़ा सा ये करना मोर बर कठिन रहिस हे, काबर कि मैं हमेशा चंचल हूँ, चुलबुली और हाँसते रहिथों। जी, जी। तो चैलेंजिंग भी रहिस, लेकिन बहुत ही अच्छा रहिस हे। साथ में नर्स के भी आवाज़ रहिस हे, तो बहुत अच्छा अनुभव रहिस मोर। भौजी के रोल आप ही करे हो, मैं पहचान नहीं पाया लेकिन। अच्छा। हाँ, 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 बीच बीच में रोना ना। जी, जी, जी। लेकिन मैं पहचान नहीं पाया, मैं एकर लिए क्षमा चाह रहा हूँ। लेकिन आप ला बहुत बहुत बधाई हो। जी मैम, आप का कहना चाहोगे, कैसे लगिस फिल्म आप ला? बहुत अच्छा लगिस हे और ये मोरो बर अलग और नया अनुभव रहिस हे, काबर कि स्टूडियो में बैठ के आवाज़ की दुनिया में काम करना और ओला दर्शक के सामने अपन आवाज ला ऐसे प्रस्तुत करना, दोनों अलग अनुभव रथे। जी। अउ अच्छा लगथे यहाँ भीड़ देख के, होली के बाद अतना भीड़ रही, ये उम्मीद नहीं रहिसे। जी, बाकी रोड मन सुनसान हे अउ। हाँ, रोड मन सुनसान हे, लेकिन ये टॉकीज में भीड़ हे। जी। तो अच्छा लगथे देख के। अउ यही चाहत हूँ कि अलग तरह के पिक्चर रहिसे, त लोगन मन से अनुभव हे कि आवो एक बार देखे पिक्चर ला। अउ लॉकडाउन के कुछ याद आइस हवय, लॉकडाउन के बारे में का कहना चाहत हो? हाँ, लॉकडाउन के समय, खैर, पिक्चर के माध्यम से तो वो जो पल हे, ओला तो हमन अनुभव नहीं कर पावन, लेकिन हाँ, कई ऐसे समस्या कई घर में आइस होही, लेकिन लॉकडाउन के समय में हमन हा रेगुलर ड्यूटी करे हन। जब रद्दा में निकलन, जी। सुनसान, कई झन ऐसे जरूरतमंद मनखे मन ला देखन, लेकिन ओकर मन के मदद नहीं कर पावत रहिन। वो सब वो चीज ला डर, भय के माहौल बहुत ज्यादा रहिस। अउ ऐसन में ना पिक्चर में एक संदेश बहुत अच्छा रहिसे कि ओकर घर में वो मन हा सगा बन के गे रहिसे, लेकिन जब ओकर मन ऊपर विपत्ति आइसे, त ओ मन सबसे पहली खड़े रहिसे। जी, जी। अउ पैसा कौड़ी के बिल्कुल संसो नहीं करिसे अउ मदद के भावना रहिसे। जी। तो लॉकडाउन के समय भी ऐसे कई व्यक्ति हे जिन हा काफी मदद करे, तो ये सब ला देख के भी अच्छा लगिसे। जी, जी। ठीक है, तो अंत में जाते जाते दर्शक से का अपील करना चाहू? एक बार आवो अउ देखो। पिक्चर ला देखो अउ लॉकडाउन लग गे, लॉकडाउन लग गे, ऐसा बोलते हैं। हाँ। ठीक। अलग अनुभव लगही, आप मन ला अच्छा लगही। अउ लॉकडाउन के समय जो भी मुसीबत आप मन ऊपर आए होही, ओला भी हम मन महसूस कर सकत हन। अउ आगे यही कोशिश करथन कि भगवान करे ऐसे कभी सिचुएशन ना आए, लेकिन अगर ऐसे कभी कुछ होथे तो हमन दूसरा के भी मदद कर सकत हन। ठीक, बहुत बहुत धन्यवाद।